राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी सच्ची बात लेके आई हूँ। बात बिल्कुल सच्ची है, लेकिन बात बहुत पुराणी है। तो सुणो भाई बात। दो भाई थे, उनके माँ बाबू तो गए गुजर, अर वह दो भाई भाई आपस में इतना प्यार करया करदे एक दूसरे तै, बहुत ज्यादा प्रेम था दोनों भाइयां में। तो दोनों भाइयां ने भाई नू सोच राखी थी, अक हम जिंदगी में कदे भी न्यारे नहीं पाटांगे एक दूसरे तै। तो स्याणे हो गए भाई, शादी होगी, बाळक हो गए, दोनों के एक एक छोरा हो गया। तो दोनों भाई भाई खूब बढ़िया ढाळ काम करें। उनकी बहू आगी जो, वह भी भाई सुथरी ढाळ रहवैं, दोनों देराणी जेठाणी खूब आच्छी ढाळ वह काम करें। तो जिसका जो काम भाई, वो अपणा जिम्मेदारी तै करै अर खूब प्यार प्रेम तै रहवैं। जिस घर में प्यार प्रेम अर जिस घर में भाई सीळक हो, तो घर तो उए सुरग तै भी भाई सुंदर होवै है। तो उस सुरग बरगे घर में इसी के बात होई, जिस तै उस घर में न्यारे होण की नौबत आगी। तो खेती करया करदे भाई, जमींदारा करया करदे, डांगर भी राख्या करदे। तो एक दिन भाई वो बड्डा भाई खेत में जा रहा था अर ईख बो राख्या था उननै। तो एक गंडा पाड़ ल्याया ईख का बाळकां खातर, अक चल बाळकां नै दे दूंगा। अर कातक से के दिन थे, जिब तो भाई कम ए पाड़्या करै हैं, बस वो लाड में पाड़ ल्याया। अक देखां भाई मीठे हो रहे हैं गंडे, अर पहला गंडा भाई पाड़ के ना मैं बाळकां नै चुसाऊंगा। पाड़ ल्याया तो घरां आ गया। घरां आया तो भाई वहाँ बहू काम करण लाग रही, छोटा भाई बैठा, दोनों बाळक खेलण लाग रहे, एक नूने खेलै, एक नूने खेलै। अर वो ले रहा गंडा हाथ में, तो गंडा नै देख के ना भाई दोनों बाळक लाग गए करण, ताऊ गंडा ल्याया, बाबू गंडा ल्याया, बाबू वाळा बाबू कहवै, ताऊ वाळा ताऊ कहवै। अक भाई समाई कर ल्यो, मैं थारी ए खातर ल्याया हूँ गंडा, थामनै तोड़ के दे दूंगा। तो उसनै के करया भाई, छोटा आळा नूने खड़्या था अर बड्डा आळा नूने खड़्या था। तो जिसा उसनै गंडा तोड़्या आधा आधा, तो जिस कानी उसका छोरा खड़्या था, जुणसा गंडा ले रहा था, उस कानी तो था भाई गोंड का, अर जिस कानी भाई छोटा भाई का छोरा खड़्या था, नूने था वो झड़ कानी का। अर आप सब नै बेरा है के भाई गोंड का गंडा थोड़ा सा खरा खरा होया करै, झड़ कानी का गंडा मीठा होया करै है। तो उस बड्डे भाई नै भाई के करया, उसनै भाई दोनों बाळकां तै गंडा दे तो दिया, लेकिन उसनै गंडा भाई न्यू दे दिया। गोंड का जो था भाई, छोटा भाई का छोरा कानी कर दिया, अर झड़ का था जो वो भाई अपणा छोरा कानी कर दिया। अर छोटा भाई बैठा बैठा देखण लाग रहा। तो न्यू देख के ना छोटा भाई का तो भाई तळै का सांस तळै अर ऊपर का ऊपर। घणा अचरज हो गया भाई, छोटा भाई नै घणा अचरज मान्या, घणा दुख मान्या। अक ओ तेरा भला हो जाए, अक इतणी बाँच, अक चाला पाड़ दिया भाई नै। मेरे तो सौ सौ कोस के, मेरे तो हजार कोस भी नू याद नहीं थी के भाई ओड़ भी काम कर देगा। ऊँ देखो तो भाई देखो, कोई घणी बड़ी बात कोनी, छोटी सी बात है। के हो गया भाई, उस आळा झड़ कानी का चूस लेंदा अर उस आळा भाई गोंड का चूस लेंदा, तो कोई बात कोनी। के थोड़ा भाई मीठा में अर थोड़ा उसमें फर्क होवै है। लेकिन सोचण लागै तो बहुत बड़ी बात है भाई, छोटी कोनी। देखो, इतना फर्क आया भाई उसका मन में। ऊँ देखे तो यो फर्क कुछ भी कोनी, अर ऊँ देखे तो इस फर्क का ओड़े कोनी भाई। तो उसे टेम पे छोटा भाई का तो भाई तो इस बात का पूरा झटका लग गया, इस बात का, अक ओहो, मेरे नहीं जचे थी, के भाई नू कर देगा, बिल्कुल भी नहीं जचे थी मेरे। तो उस छोटे भाई का भाई अपणे भाई पै तै जमा विश्वास उठ गया। या बात देख के ना, तो आप भी अपणी राय दियो भाई, है के भाई इतना विश्वास उठणा चाहिए था अक ना चाहिए था, बड्डा भाई नै सही करया, गलत करया, कोई बात नहीं, तो आप अपणी राय आड़ै जरूर दियो। तो जमा भाई मायूस हो गया छोटा भाई। तो 5-4 दिन हो गए, मायूस सा रहण लाग गया वो। तो फिर उसनै ध्यान करया, अक बेरा नी के बात हो रही है, छोटा भाई कुछ नाराज सा रहवै मेरे तै। तो उसकी बहू भी कहण लाग गई, अक तेरा भाई का के हो रहा है? अक बेरा नी बोल्या, मेरे गेल भी इसी बात नी करदा, अर छोरा नै भी बोल्या दाऊं कोनी बोलदा, अर बेरा नी ना बोल्या हंसदा बोलदा, मायूस सा रहवै है, के बात सै? तो फिर एक दिन दोनों भाई खेत में जा रहे थे, तो कहण लग गया, अक भाई, के बात सै बोल्या, कई दिन तै मैं देखूँ हूँ, अक तू तो जमाए बोल्या बोलणा ही भूल गया, ना तू बोल्या दाऊं मेरे तै बोलदा, ना तेरी भाभी तै बोलदा, ना छोरे तै बोलदा, के बात सै बोल्या भाई, के गलती होगी सी, बता तो दे छोटे भाई। अक ना भाई, कुछ नहीं होया। बोल्या, ना भाई, कुछ तो होया है रे, तू तो बोल्या इतना हंस्या करदा, इतना बोल्या करदा, हंसदा हंसदा सारे काम करया करदा, हंसदा हंसदा तू भाई भाई कहंदा, छक्या नहीं करदा, अर तू सारा दिन में को, इब मन्नै एक बार भी भाई नहीं कहंदा, तू रूसर मेरे गेल बोलदा है कोनी। तो फिर कहण लग गया, बोल्या, भाई पूछेगा, अक जाणना ही चाहवै है, अक के होया? अक हाँ भाई, जाणना ही चाहूँ, जिबे तो पूछ्या है। अक भाई, न्यारे होवांगे। अक हैं? न्यारे होवांगे? अक हाँ भाई। अक रे, तू तो उदन का नू कहंदा आवै था अक भाई, आपां तो कदे भी नहीं न्यारे होवां, आपां तो कदे भी नहीं पाटां, सारी जिंदगी म्हां रहवांगे, म्हारे बालक बेशक हो जियो न्यारे, हम तो कदे होवां ही नहीं। आज के हो गया भाई सा, आज के इसी आफत आगी? अक भाई, बस आगी आफत। अक बड़े भाई, कोनी, ईब कोनी भाई निभ आपणी, अर ईब तो भाई आपां न्यारे होवांगे। अर भाई, ना तो मेरा ईब काम करण नै जी करदा, ना मेरा खाण नै जी करदा इस घर में, ना मेरा पीण नै जी करदा, ना मेरा किसे तै बोलण नै जी करदा। भाई, मेरा तो बेरा नहीं के होया, अर मेरा तो भाई जी ए नहीं करदा ईब सीर में रहण नै। अक भाई, किमे तो बात होगी, बात तो बतावेगा। अक भाई, बात का तो बेरा तो तन्नै भी है, लेकिन तू महसूस नहीं कर रह्या, मैं कर रह्या हूँ। अक भाई, इसी के बात होई? मन्नै तो बेरा ही नहीं भाई, के बात होई है, तन्नै ही बेरा भाई, तू ए बता दे। अक किमे भाई मेरे पै गलती होई हो, तो मैं अपनी गलती नै सुधार लूँगा। छोटे भाई क्यों घर बिगाड़ै है? खामखाई सुथरा काम चाल रह्या है भाई, चारूं माणस रल मिल के ना घर का कर ल्यां, खेत का कर ल्यां। हाँ, बंधी बुहारी भाई, बगड़ बुहार दे बोल्या एक सींक के भाई, खाक बुहारेगी। न्यारे न्यारे होए के ना भाई, ना बरकत होवै, दो चूल्हे चालेंगे, दो चूल्ह्यां पे भाई खाणा बणैगा, तो दो जगह खर्चा लागेगा भाई। सीर में रह के तो कुछ भी कर सकां हाँ। अक ना भाई, ईब तो जो कुछ होवैगा नी, न्यारे हो के होवैगा। फिर बोल्या, बता तो दे मेरा रे। तो फिर वो कहण लग गया, बोल्या, भाई बताऊं? अक बड्डे भाई, तेरे तै मन्नै या उम्मीद नहीं थी, जो बोल्या मन्नै तेरा कारनामा देख्या है, जो तन्नै करया है, बोल्या, तेरे तै या उम्मीद नहीं थी बड्डे भाई। बोल्या, भाई बता तो दे, के ना थी इसी उम्मीद? बोल्या, भाई तू उस दिन खेत में तै गंडा ल्याया था? अक बोल्या, ल्याया था भाई। बोल्या, फेर गंडा तो ल्याया था। बोल्या, मन्नै तो फिर दोनों आए तै दे दिया था बांट के ना। बोल्या, भाई गंडा तो मन्नै के ऐसा गलत कर दिया? अक भाई मैं देखूं था बैठा बैठा, अक तन्नै गंडा तोड़्या? अक हाँ भाई तोड़्या। अक जित ओड़ तेरा छोरा था, नूनै गूंड कानी का गंडा था, अर जित ओड़ मेरा था, नूनै जड़ कानी का गंडा था। तन्नै बोल्या नू का नू तोड़ के नै, नू का नू क्यों नहीं पकड़ाया भाई? तन्नै बोल्या तोड़ के नै नू देख्या, नूनै मेरा खड़्या है, नूनै तेरा खड़्या है। अक तन्नै गूंड आला तो मेरे आला कानी कर दिया, अर जड़ आला तेरे आला कानी कर दिया। अक मेरा तो भाई उसे टाइम पे बिल्कुल विश्वास उठ गया भाई, मैं तो इब भाई मैं रहूँ ए कोनी। अक भाई, अक बड़े भाई, मन्नै तेरे तै या उम्मीद नहीं थी, मन्नै बिल्कुल भी उम्मीद नहीं थी अक तू, अक मेरा बड्डा भाई, मेरा बड्डा भाई ओड काम कर सकै है। तू लावै तो बड़े भाई कुछ बात कोनी, लेकिन जै लावै नहीं तो बड़े भाई या बहुत बड़ी बात सै। तो भाई की बात सुन के ना भाई, जब उसने सोच्या बड्डा भाई नै, अक हाँ भाई, सही कहवै छोटे भाई। फिर उसनै भाई बहुत अफसोस होया बड्डा भाई नै, अक भाई, बात तो तू सही कहवै है, अक देख तो भाई कुछ भी बात कोनी, लेकिन बात बहुत बड़ी है भाई, बिल्कुल बड़ी है भाई, तेरी बात जायज है भाई छोटे, बिल्कुल बड़ी है भाई। भाई मन्नै गलती करी भाई, जमा गलती करी भाई, बहुत गलती करी भाई, बहुत बड़ी गलती करी भाई, मेरे पै गलती होई भाई। बड्डे भाई नै भाई गलती मानी, अक भाई सही कहवै है, तू सौ का सौ है, लेकिन मैं सौ का सौ नहीं रह्या। इस जगह पै बोल्या अगर तू करदा तो भाई मेरे मन में भी या बात आवै र, मैं देखदा तू करदा, मेरे मन में भी आवै र। मन्नै तो भाई उस टाइम पर तो जमा नॉर्मल लागी या बात। इब मन्नै अपना भाई दिमाग तै सोची है, दिल तै सोची है, तो इब मन्नै रियलाइज होया भाई, मन्नै बहुत बड़ी गलती करी भाई। तेरे कारण नहीं भाई, मेरे कारण घर टूट गया छोटे भाई। हो सके तो छोटे भाई मन्नै माफ़ कर दे, अक बहुत बड़ी गलती करी। अर आज के बाद भाई मैं कदे भी इसी गलती नहीं करूँगा, मैं मानूँ भाई मेरे पै गलती होई है। तो बड्डे भाई ने भाई माफ़ी मांगी छोटे भाई पे, छोटे भाई ने भाई माफ़ कर दिया बड़ा भाई, और फेर हटके फेर भाई अपने भाई पे विश्वास कर लिया। भाई उसने दिल तै माफ़ी मांगी, दिल तै मांगी होड़ी माफ़ी का भी बेरा लाग जाए भाई, एक फॉर्मेलिटी तै माफ़ी मांगांगे उसका भी बेरा लाग जाए है। अक छोटे भाई, आज के बाद पूरी जिंदगी जै तन्नै किते भी नू लागे नी तेरा भाई गलत सै, तो तू बेशक न्यारा हो जाइए भाई, लेकिन इब इबकै मेरी मान ले, अक इब इबकै भाई मेरे कहणे तै रह जा ना। जो गलती होई भाई मेरे पे होई, मैं हाथ जोड़ के ना माफ़ी मांगूँ भाई, चाहे मेरे पे भाई पाँ पकड़वा ले। तो छोटा भाई मान गया भाई, अक बड्डा भाई ने भाई दिल तै माफ़ी मांगी है। तो हटके फेर भाई उसने अपने भाई पर विश्वास करया और फेर पूरी जिंदगी भाई वो बहुत सुथरी ढाल रहे पूरी जिंदगी, ना लुगाइयां में, ना बाळकां में, ना भाइयां में भाई कोई सी बात भाई देखण नै नहीं मिली। अक आज के बाद भाई कोई भी इसी बात नहीं होवेगी, थोड़ी सी भी बात इसी नहीं होवेगी अक जिस तै म्हारा घर टूट जा, जिस तै भाई म्हारे रिश्त्यां में दरार पड़ जा, तो आज के बाद छोटे भाई मेरी तरफ तै नहीं होवेगी। तो देखो भाई, इस पूरी बात में एक थोड़ी सी ममता, वो बाप की थोड़ी सी ममता ने भाई यो सब किमें भाई खराब काम कर दिया। तो या इतनी बात बढ़गी। तो बताइयो भाई, आपने किसी लागी? या ममता भी भाई बहुत ऊत होवे है। या ममता भी भाई बड़े बड़े कांड करवा दे है। तो बताइयो भाई, आपने के सीखण नै मिल्या और किसी लागी या कहाणी? सीखण नै तो बहुत कुछ मिल्या। तो बड़ा भाई ने जो करया भाई, करया तो गलते, देखण में तो कुछ नहीं बात थी, लेकिन बात बहुत बड़ी थी। और छोटे भाई ने रियलाइज होया भाई, जायज़ था उसका रियलाइज होना और जायज़ था भाई उसका विश्वास टूटना। क्यों? जमा वो अपने भाई पे भाई खुद तै भी ज़्यादा विश्वास करे था, तो खुद तै भी ज़्यादा हम किसे पे विश्वास करां हाँ और अगला बंदा म्हारा वो विश्वास तोड़े है, तो भाई बहुत ज़्यादा दुख होवे है। तो फेर बड्डे भाई ने भाई गलती का रियलाइज होई और दिल तै माफ़ी मांगी। दिल तै माफ़ी मांगांगे, दिल तै हम भाई अपनी गलती का एहसास करांगे नी, तो टूटे रिश्ते हट के फेर जुड़ जाया करें हैं। तो बड्डा भाई अगर जब माफ़ी ना मांगदा, दिल तै ना मांगदा, अपनी गलती ना मानदा, उसने गलती रियलाइज ना होंदी, तो घर कदे भी नहीं बसै था, कदे भी नहीं भाई, वो कोई भी नहीं उसने टूटण तै बचा सकै था। लेकिन बड़े भाई ने भाई दिल तै माफ़ी मांग के ना वो टूटदा घर, अपना भाई का भाई टूटे होड़ा विश्वास हट के जोड़या। और भाई फेर दोनों भाई भाई पूरी जिंदगी प्यार प्रेम तै रहे, कदे न्यारे नहीं होए। तो यो सीखण नै मिला हमने भाई, के हो गया, कदे भाई घर में छोटी मोटी हो भी जावे, विश्वास टूट भी जावे, तो उसने हम हट के जोड़ सकां हाँ। ज्यूकर उन भाइयां का भाई हट के जुड़ गया। तो या थोड़ी सी सोचण समझण की बात होवे है भाई। सोचण समझण पे ध्यान देवांगे, किमें भी कहण तै पहले, किमें भी करण तै पहले अपनी गलती नै गलती मानांगे भाई। एक दूसरे नै भाई गलती का एहसास होवे, एक दूसरे नै भाई एक दूसरे का दुख तकलीफ का एहसास होवे, तो वो घर भाई हट के भी जुड़ जाया करे है, ज्यूकर उनका जुड़ गया। तो या सीखण नै मिली हमने। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।